चिकित्सा शिक्षा मंत्री श्री टी.एस. सिंहदेव ह बिलासपुर, रायगढ़ अउ दुर्ग के चिकित्सा महाविद्यालय के स्वशासी समिति के बैठक लीन। चिकित्सा अउ शिक्षा मंत्री श्री टी.एस. सिंहदेव ह काली बिलासपुर institute of medical science college, Durg के चंदूलाल चंद्राकर समृद्धि चिकित्सालय महाविद्यालय अउ रायगढ़ शासकीय मेडिकल कॉलेज म स्वशासी समिति के बैठक लीन। चिकित्सालय शिक्षा मंत्री सिंहदेव ह रायपुर के सिविल लाइन स्थित निवास कार्यालय म आयोजित तीनों मेडिकल कॉलेज के प्रस्तावना पर विस्तृत चर्चा करिन। बैठक म अवइया महीना म 17 मार्च ले 22 मार्च तक 6 दिवसीय वार्षिक उत्सव के आयोजन बर मंजूरी दे गे हे। कॉलेज स्टाफ नर्स के कमी ला देखत हुए स्वशासी समिति ले कलेक्टर दर पर 100 नर्स रखे जाही। उहें, भूमि म 950 बिस्तर के चिकित्सालय अउ महाविद्यालय भवन के निर्माण के प्रस्तावना भेजे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।